निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। इन्ना हिके 15 नवंबर 2024। तो इन्ना ता तारीख नू 1875 नू ओन्टे उर्बस कुन्दुर होचका रहचस, आस गही नामे हिके उर्बा बिरसा मुंडस। तो बिरसा मुंडस ही इन्ना जनम जयंती हिके अरा झारखंड स्थापना दिवस ई उल्ला नुम नन्तारा केरा। झारखंड स्थापना ही बहुत लंबा लड़ाई मंजकी रई बा। तो झारखंड स्थापना दिवस ही जब आलर गे फिकिर मंजा कि एका उल्ला नाम स्थापना दिवस नन उइयोत ख़ने आर ही नजर नू बाचा कि नम्है जे उर्बस रहचस बिरसा मुंडस आस गही जनम तारीख नुम उइतारो कातारो। तो ई उल्ला नुम 15 नवंबर उल्लम बिरसा मुंडस गही कुन्दुरना उल्ला हिके, औंगे इन्नम झारखंड स्थापना दिवस उइतारा केरा। अरा ई उल्ला नू गोट्टा झारखंड नू आलर कोहाँ कोहाँ अड्डा नू, चाहे तो छोटे छोटे अड्डा नू हूँ, एसान किम हूँ झारखंड स्थापना दिवस ही ई उल्ला नू आलर छोटे छोटे कार्यक्रम नना लगनर। तो अन्नु एन बअदन कि अगर निम्है हेद्दे नू एकसान किम कार्यक्रम मना लगी, होले नीम मानिम असन कला की भागी मना। तो निमन एन तेंगा बेद्दन कि बिरसा मुंडस ही जे लड़ाई ही रहचा, आस एन्दरा सोचा लगियस कि बिरसा मुंडस आदिवासीर ही भलाई गे का ओर्मा आलर ही भलाई गे आसी सोच रहचा कि न्याय मन्ना चाहिए। आदिवासीस न्याय ही लड़ाई लड़चका रहचस, आदिवासीस एकदम ख़ेख़ेल ही लड़ाई लड़चका रहचस बा। आस जब कुन्दुरस आ लहरा नू भारत नू अंग्रेजर गही राजी रहचा, आर गही बेलखा रहचा इसन। ख़ने अंग्रेजर इसन भारत नन गोट्टन लगभग लगभग गुलाम नंजका रहचर, लेकिन अंग्रेजर नेकन गुलाम कमचका रहचर नीम अख़ा लगदर कि अंग्रेजर जे भारत नू जे बेलर रहचर बा, इसन छोटे कोहाँ जे भी बेलर रहचर, आरिन आर अपन ढांगर कमचर बा, हुरमिन ती मुन्ध नू। एन्देरगे कि बेलर ही ढांगर गा गोट्टा भारत ता आलर किम रहचर किम। ख़ने अबड़ा जे बेलर रहचर मला, अबड़ा बेलरिन बाचर कि नीम एमा गे टैक्स जमा नना की चिआ, अगर मा चिओर होले ठीक मा मनो। औंगे अंग्रेजर ही हुकुम नन मेन्ना मंजा बा। ख़ने इस्ता जे बेलर रहचर, छोटे रहचर, चाहे तो कोहाँ रहचर, अबड़ार होरमर टैक्स जमा नंज नंज अंग्रेजर गे चिआ हेलरर। अक्कु अबड़ा बेलर अंग्रेजर गे जुक्की टैक्स चिअनर और बग्गे टैक्स इत्रा ती जमा नन्नर। एन्नेम लेखा हनी स्थिति नू एन्देर मंजा कि आदिवासीर मइय्याँ एतना बग्गे अत्याचार शुरू मंजा केरा बा। एक तो अंग्रेजर जेतना भी इत्रा ता छोटे मोटे राजा रहचर, बेलर रहचर, आरिन गुलाम नंजर बा, आर ती टैक्स होआ हेलरर। ख़ने इस्ता बेलर जे आम जनता रहचकी चिच्चस, इस्ता आदिवासी आलर, चाहे तो एकअम हूँ आलर रहचका चिच्चर, अबड़ा ती आर बग्गे बग्गे टैक्स होआ हेलरर। और एका बारी आदिवासीर टैक्स गुट्ठी चिआ पोल्ला हेलरर मला, ख़ने इस्ता आदिवासीर ख़ल्लन अक्कु आर हड़पा हेलरर बा, बच्चा हेलरर। ख़ने ई लेखा नुम बिरसा मुंडस आस कुन्दुरस बा, जवान हूँ मंजस बा। अदी ख़ोख़ा नू आस एका लड़ाइन शुरू नंजस मला कि आस ही सीधा निशाना मंजा अंग्रेजर गने। और अंग्रेजर ती पहले इसन जे टैक्स जमा नना की चिआ लगियर अंग्रेजर गे, अबड़ा राजा रजवाड़ा, अबड़ा बेलर गने, अबड़ा सामंत आलर गने, अबड़ा जमींदारर गने, साहूकार नेत है कि आलर गे कर्जा चिआ लगियर और कर्जा चुकाबआ पोल्ला लियर ख़ने साहूकार आलर एकदम ख़ेख़लन की होआ काला लियर, ख़ल्लन उखड़िन होआ काला लियर। अबड़ार ही विरोध नू एकदम भयंकर एकदम आंदोलन नंजस बा। पहले आस आलारिन कटिक जागरूक नंजस बा कि आलर मइय्याँ एकासे शोषण मना लगी। अबड़ा ही जागरूक नंजस, अदी ख़ोख़ा नू आस एकदम पूरा हथियारबंद आंदोलन चलाबाचस। ई आंदोलन नू लगभग बहुत तगड़ा आंदोलन रहचा बा। अगर इस्ता जे बेलर रहचर मला, एकर तर कि अंग्रेजर ही गुलामी नू एकदम जी हुजूरी नू आर खेड्डन कप्पा कप्पा रहचर, अबड़ार बिरसा मुंडस ही इल्चका ती नेखा हेद्दे बोंग केरर, अंग्रेजर हेद्दे बोंग केरर बा। और अंग्रेजर हेद्दे बोंग केरर कि आर अंग्रेजर गने एकदम आर मेसा मंजर केरर, और अंग्रेजर गने मेसा मनर कि इस्ता छोटे मोटे बेलर रहचर, अबड़ार हूँ जमजोर अत्याचार नंजर इस्ता आलर मइय्याँ। औंगे बिरसा मुंडस ही जे आंदोलन मंजा, आद अंग्रेजर गने एकला सीधा मा मंजा, लेकिन इस्ता हुरमी ती पहले इस्ता जे छोटे छोटे बेलर रहचर, एकर तर कि टैक्स जमा नंज नंज अंग्रेजर गे चिच्चर, आर गने एकदम मुठभेड़ मंजा बा। और अदी ख़ोख़ा नू आर ही संगे संगे अंग्रेजर गने लड़ाई मंजा केरा बा। अंग्रेजर हेद्दे सेना रहचा बा और आधुनिक हथियार हूँ रहचा आ लहरा नू। ख़ने बिरसा मुंडसिन आखिर नू धोखा ही शिकार मंजस केरस बा और अंग्रेजर आसिन गिरफ्तार नंजर और आसिन जेल सज्जर चिच्चर। और जेल सज्जका ख़ोख़ा आस 6 जून 1900 ईस्वी नू आसी जेल नुम आसी जियन मन्ना मंजा केरा। लेकिन इन्नु हूँ ओन्टे षड्यंत्र बुझारी बा। आ षड्यंत्रन कभी खुलासा मल नन्नर बा। एन्देरगे कि बिरसा मुंडासी अपन ती जियन मल्ला मंजका एन्ने बहुत बग्गे नम्है आलर ही बअना हिके, आसिन असन पिटियर चिच्चरा। तो आसिन मर्डर मंजकी रई बा। तो एन्ने कत्था असन रई। औंगे आदिवासीर ही जे भी आंदोलन रहचा, अन्नु बिरसा मुंडास एकदम कोहाँ ख़ेक्खा रई। और भरखर जवान रहचस। आस कटिक हूँ बग्गे उम्मर ही मा रहचस, 25 साल एकला तंग्है जिंदगी आस उज्जियस, लेकिन एकदम शानदार जिंदगी उज्जियस बा। नेखा गुलामी खटोन केन मल रओन एन, एन्ने जिंदगी उज्जियस बा, स्वतंत्र। और आस ओन्टे नारा चिच्चस, अबुआ दिसोम, अबुआ राज। हाँ, तंगआय देश हिके, तंगआ देश नू तंगआ राजी मन्ना हिके, अपन बेलखा, अपन राजी। तो एन्ने नारा चिच्चस और अत्तु ती अजम बग्गे आदिवासीर जागरूक हूँ मंजर बा। लेकिन अक्कुन एरा लगदत कि बिरसा मुंडासी जे विचार रहचा मला, आ विचार ही प्रचार प्रसार मन्ना हिके कि न्याय गे लड़आ, समानता गे लड़आ। तो इबड़ा संविधान नू शामिल नंजर बा। बिरसा मुंडासी जे विचार रहचा आद संविधान नू बरचा केरा बा। और आद फंडामेंटल एकदम संविधान नू आद बरचा बा, आद समता, समानता, स्वतंत्रता, भाईचारा अरा न्याय। तो इबड़ा चाइर ठू जे खुटा रई संविधान ही, आद बिरसा मुंडासी विचार ती आद कुन्दका परदका हिके। और एन्नेम लेखा आदिवासी समुदाय नू हूँ अंग्रेजर ही जमाना नू बहुत बग्गे एकदम आजादी ही आंदोलन नू शामिल मना गे अजम बग्गे नेता पैदा मंजर बा, अगुवा पैदा मंजर बा। लेकिन नीम कट्टी बड़े तुती ख़ोख़ा सोचा, अंग्रेजर ती पहले इसन मुगल आलर ही लगभग 600 ती 900 साल गूटी राजी आर ही बेलखा रहचा। आ लहरा नू इसन मुगल आलर ही विरोध नू कोई आंदोलन मा मंजा बा। मुगल आलारिन खेदा ओथरा गे आर ती आजादी ख़क्खा गे ओन्टा हूँ आंदोलन मा मंजा बा। लेकिन अंग्रेजर इसन 150 ती 200 साल एकला राजी नंजर, इसन निंग्है अंग्रेजर ही विरोध नू एकदम लगातार आंदोलन मना हेलरा। एन्देरगे कि अंग्रेजर ओन्टे दव नलख नंजर, निमन एन तेंगना चिदन, अंग्रेजर ओन्टे दव नलख नंजर, आद हिके 1813 ईस्वी नू ओन्टर कानून पारित नंजर, आ कानून नू शिक्षा ही अधिकार आर होरमा आलर गे खोलचर बा। और आ शिक्षा ख़क्खर की जेतना नम्है आलर, जेतना मूल निवासी आलर, भारत ता मूल निवासी आलर जागरूक मंजर मला। नीम सोचा ओंगदर कि अंग्रेजर ही शिक्षा ही अधिकार ओन्दरका तिम, शिक्षा ही मइय्याँ नुम कानून ओन्दरका तिम, इसन अजम बग्गे नेता पैदा मंजर बा, भनिया बग्गेर। इसन पढ़चर लिखचर ख़ने नेता पैदा मंजर। अगर मा पढ़चका लिखचका होले नेता हूँ पैदा मा मनोर पाकेस। इदिन नमा गे बुझुरना हिके कि अंग्रेजर ही जमाना नुम अजम बग्गे कुरीति नू, कुरीति ही विरोध नू अंग्रेजर कानून पारित नंजर बा। तो एन्नेम लेखा आर शिक्षा ओन्दरर की बरचर इसन, और आर नमा गे शिक्षा ही एकदम केंद्र स्थापित नना शुरू नंजर बा। और आर संगे संगे मिशनरीर बरचर, और मिशनरीर गा निंग्है कोड़ा कोड़ा कोरआ हेलरर बा। और आर मिशनरीर तम्है धरम ही प्रचार एकला मल्ला नंजका, आर तम्है धरम ही प्रचार ही संगे संगे नू are school हूँ स्थापित नंजर बा। स्कूल ओक्ताचर और इस्तारिन पढ़ाबाचर बा, और इस्तार पढ़चर लिखचर अदी ख़ोख़ा नू इस्ता आलर जागरूक मंजर बा कटी बड़ा। और जागरूक मंजका ख़ोख़ा नू आर अंग्रेजर ही विरोध नू आर इजआ हेलरर बा कि अंग्रेजर इसन बरचका ठीक मल्ली। एन्देरगे कि अंग्रेजर इसन बरचर की जेतना शूद्र अति शूद्र आलारिन इसन जागरूक नंजर बा, शिक्षा ही बलिन तिसगर, आर गे सरकारी सेवा नू बलिन तिसगर, आर गे अंग्रेजर गने ओक्का इजआ गे आर बलिन तिसगर बा। लेकिन इत्तु ती पहले जातिवाद ही, जाति व्यवस्था ही इतना घोर व्यवस्था रहचा कि उच्च जाति और नीच जाति ही मझी नू एतना बग्गे इसन अरक फरक रहचा कि उच्च जाति ता आलर नीच जाति ता आलर गने ओक्कना इजना मल नना लगियर, ओन्ना मोखना मल नना लगियर, बेंजा पाही हूँ मल नना लगियर, आर गने कुद्दना नुंगना हूँ मल नना लगियर बा। लेकिन उच्च जाति ता आलर नीच जाति ता आलारिन एकदम तम्है बेठ बेगारी नन्ता लगियर। तो ई लेखा अंग्रेजी ही शासन काल नू कटी कानून बरआ हेलरा ख़ने आद एसरआ हेलरा बा। एन्देरगे कि अंग्रेजर शिक्षा ही हनी ओन्द्रर बा। अदी ख़ोख़ा नू आर अजम बग्गे कानून इसन आर तम्है परिया नू आर लागू नंजिरियर बा। आर ही कानून ही चलते परेशान मंजर कि इसन जे भी आलर जे बेलर रहचर, अबड़र इसन विरोध नू एकदम खड़ा मंजर केरर। 150 साल ही राजी नू एतना खतरनाक इसन परिवर्तन मना हेलरा बा। और अदिन अक्कुन गुटी हूँ नाम परिवर्तन एरा ओंगदत बा कि बिरसा मुंडास एका ख़ने बरचस, आ ख़ने बिरसा मुंडास गे हूँ कटी बड़ा शिक्षा ही एकदम असर मंजा बा। आस शिक्षा होचस बा। और शिक्षा होचका ख़ोख़ाम एका बारी आसी ख़न्न तिसगिरा मला कि आदिवासिर गने अत्याचार मना लगी। आदिवासिर गने एकला मला, जेतना भारत ता मूल निवासी रअर, पीड़ित रअनर। आस जे समाज नू आस पैदा मंजस बा, कुन्दुर होचस। आ समाज नू आस एकदम ईरियस कि ई समाज गे एतना पीड़ित रई। और आस गे लग्गिया कि ईसाई मिशनरी इसन बरचकर रअनर, ईर आदिवासिर सहयोग मल नना लगनर। ख़ने आस ईसाई मिशनरीरिन हूँ आस ख़ोख़ा मा उइयस, आस आर मइय्याँ हूँ हमला नंजका रहचस बा। तो एन्नेम लेखा बिरसा मुंडस बहुत जुझारू रहचस। आस आदिवासिर ही प्रति समर्पित रहचस और आल जाइत, आल उज्जना ही प्रति एन्दा समर्पित रहचस। अदिन आस ही नलख ती नाम अख़आ ओंगदत कि एन्देर एन्देर नलख नंजस अदिन कि आदिवासिर ही आर ही समाज नन बछाबआ गे, आर ही उज्जनन बछाबआ गे, आदिवासिर ही जिंदगिन बछाबआ गे और न्याय और समानता ही विचारधारन होअर की आस, आ सोच नन होअर की बिरसा मुंडस जेतना नलख नंजस मला और बहुत कम समय नू आस आ बग्गे सोचआ ओंगियस अदिन तो सोचआ नीम। एन्देरगे कि बिरसा मुंडस 25 साल नू आस जियन मंजस केरस। और 25 साल नू सोचआ, अक्कुन ता स्थिति ने एरे होले 25 साल गूटी नू हूँ आलर ही सोच बूझ कुन्दी परदी है मला। तो इन्ना बिरसा मुंडस गही जनम जयंती हिके अरा झारखंड स्थापना दिवस हिके। ई उल्ला नू अगर निम्है अगल बगल नू एकसन किम हूँ कार्यक्रम मनाली, असन नीम मानिम कला और असन नीम भागी मना। और बिरसा मुंडस ही सिर्फ इन्ना एकला जय जयकार नन्ना ही जरूरत मल्ला। बिरसा मुंडस ही नामे ती एकदम जय जय बअना, आस ही नामे ती ओन्ना मोख़ना, एन्ने एकला मला। एन बअदन एन कि हूँ बग्गे नन्ते हुए नीम बग्गे काम एन्दरा नू नन्ना रई कि बिरसा मुंडस ही जे विचार रई, बिरसा मुंडस ही जे समानता विचार रई, न्यायवादी विचार रई, अदिन नीम प्रचार नना, अदी ही नीम सिखरा, तब जाइके नम्है बिरसा मुंडस ही सपना जे रहचा आद पूरा मनो। तो निमन एन झारखंड स्थापना दिवस एन बधाई चिअदन एन, अरा उर्बा बिरसा मुंडस ही जनम जयंती ही हूँ निमन एन शुभकामना चिअदन, बधाई चिअदन एन। तो इन्ना दव लेखा मनके और विचारधारा ही प्रचार प्रसार नन्ते रअके। तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और ओंगोन जोहार, जय मूल निवासी।